गदबो जेकारे सां आदत ते असर पवंदो अछो गदबो जेकारे सां आदत ते असर पवंदो अकाबिर जी अदाउन जो जमाअत ते असर पवंदो अछो गदबो जेकारे सां आदत ते असर पवंदो अछो गदबो जेकारे सां आदत ते असर पवंदो अथव बीमार हू मुनकिर कंहिंखे मिर्गी कंहिंखे सहको अथव बीमार हू मुनकिर कंहिंखे मिर्गी कंहिंखे सहको अक़ीदे जे बीमारनि सां न गॾु खाओ न गॾु पीओ अक़ीदे जे बीमारनि सां न गॾु खाओ न गॾु पीओ मरीज़नि सां जे गॾु खाइबो त सिहत ते असर पवंदो अछो गदबो जेकारे सां आदत ते असर पवंदो अछो गदबो जेकारे सां आदत ते असर पवंदो मुहर्रम में कारन कपड़नि खां रोके वियो साईं हैदरी मरी पियो जे मिठा ओ दहे तव्हां खे भी गज़ी लगंदी मुहर्रम में कारन कपड़नि खां रोके वियो हाणे त मुहर्रम गुज़री वियो मता मथे में मां न हुजा छो त हयाती ते भरोसो कोने हर रात आखिरी समझी जीअं था कयो साईं हैदरी साहब दसे वियो इन जे करे मता सुभाणे हलिया वञो मथियो मुहर्रम अचेव पोइ हिकिड़ो कमु कजो सुनियो जे मां न हुजां त यादि रखिजो जेके भी बचो उन मां इहा गुज़ारिश आहे त जेको सुनी कारा लटा पाए मुहर्रम जे ॾींहं में पोइ 8-10 ॼणा गॾिजी अचे त छोरा होशियारी करे गज़ी न लॻई इंशाअल्लाह न पाईंदो इहो मम हलाईंदव न इंशाअल्लाह सुनी कारा कपड़ा पोइ न पाईंदो मुहर्रम में कारन कपड़नि खां रोके वियो साईं हैदरी मरी पियो जे मिठा ओ दहे तव्हां खे भी गज़ी लगंदी शरीरनि जो शरीफनि जी शराफत ते असर पवंदो अछो गदबो जेकारे सां आदत ते असर पवंदो अछो गदबो जेकारे सां आदत ते असर पवंदो जंहिंजे मज़हब में अमड़ भेण सां जाइज़ो ज़िना आहे उहो ईमान वारनि गैरतनि जो यारो ई नाहे जंहिंजे मज़हब में अमड़ भेण सां जाइज़ो ज़िना आहे उहो ईमान वारनि गैरतनि जो यारो ई नाहे बेगैरत सां जे गॾु वेहबो त गैरत ते असर पवंदो अछो गदबो जेकारे सां आदत ते असर पवंदो अछो गदबो जेकारे सां आदत ते असर पवंदो पुछ से एतबार के भी पुछण मुसा मज़ो न थो अचे पुछ से एतबार पो जयाई शिकारी हां कुत्ता गदुहने पुछ से एतबार पो जयाई शिकारी हां कुत्ता गदुहने चयुम साईं पो कुतन सां न गॾु खाइनि न गॾु पीअनि चयुम साईं पो कुतन सां न गॾु खाइनि न गॾु पीअनि चयाई गॾु न खावाजे त सियासत ते असर पवंदो अछो गदबो जेकारे सां आदत ते असर पवंदो अछो गदबो जेकारे सां आदत ते असर पवंदो अकाबिर जी अदाउन जो जमाअत ते असर पवंदो अछो गदबो जेकारे सां आदत ते असर पवंदो Sunny Sound Panwagil Abdul Hadi and Riaz Ahmed 0300 3106 319 क्या बात है बाबा।